ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह आज बस्तर संभाग के छोटे आमाबाल गांव म राखे गे एक ठिन जनसभा ल करिन संबोधित। किहिन कि लोगन मन के सपना ही मोदी के गारंटी हरय। प्रदेश म लोकसभा चुनई के दूसर चरण म राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर लोकसभा क्षेत्र म आज नाम वापसी के आखिरी दिन पांच झिन प्रत्याशी मन लीन अपन नाव वापिस। अउ काली ले शुरू होही चैत्र नवरात्रि के परब, 9 दिन तक मां शक्ति के नौ रूप के करे जाही पूजा पाठ। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि देश के हर आदिवासी परिवार के जिनगी ल बढ़िया बनाना मोदी के गारंटी हरय। आज छत्तीसगढ़ के बस्तर संभाग के छोटे आमाबाल गांव म राखे गे एक ठिन जनसभा ल संबोधित करत प्रधानमंत्री ह किहिन कि लोगन मन के सपना ही मोदी के गारंटी हरय। ओमन किहिन कि देश ल विकसित बनाना अउ देश के हर परिवार ल खुशहाल बनाना उंखर लक्ष्य हरय। श्री मोदी ह किहिन कि पाछू 10 साल म केंद्र के भाजपा सरकार ह गरीब मन के कल्याण बर कतकोन योजना बनाए हे। ओमन किहिन कि देश म पाछू 10 साल म 25 करोड़ लोगन मन ह गरीबी ले बाहिर आए हे। मुफ्त राशन अउ आयुष्मान जइसन योजना के सेती लोगन मन के खर्चा कम होए हे। प्रधानमंत्री ह किहिन कि कांग्रेस के सरकार के बेरा भ्रष्टाचार ह देश के पहिचान बन गे रिहिस। सभा म मुख्यमंत्री विष्णुदेव साय, प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव, बस्तर अउ कांकेर लोकसभा क्षेत्र के पार्टी प्रत्याशी के संगे संग पार्टी पदाधिकारी, मंत्री, विधायक के अउ कतकोन बड़का कार्यकर्ता मन शामिल होइन। प्रदेश म लोकसभा चुनई के दूसर चरण के तहत राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर लोकसभा क्षेत्र म आज नाम वापसी के आखिरी दिन पांच झिन प्रत्याशी मन ह अपन नाव वापिस लीन। राजनांदगांव ले चार अउ महासमुंद लोकसभा क्षेत्र ले एक झिन प्रत्याशी ह अपन नाव निर्देशन पत्र ल वापिस लीन। त उहें, कांकेर लोकसभा क्षेत्र ले कोनो प्रत्याशी मन अपन नामांकन पत्र वापिस नइ लीन। नाम वापसी के आखिरी दिन के बाद अब राजनांदगांव संसदीय क्षेत्र म 15 झिन उम्मीदवार मन चुनावी मैदान म हवय, त उहें, महासमुंद क्षेत्र ले 17 अउ कांकेर लोकसभा क्षेत्र ले नौ प्रत्याशी मन चुनावी मैदान म हे। जानबा के मुताबिक, लोकसभा चुनई के दूसर चरण म ए तीनों संसदीय क्षेत्र मन म 26 अप्रैल के वोट डारे जाही। लोकसभा चुनई के पहिली चरण म बस्तर संसदीय क्षेत्र म होवइया चुनई ल लेके मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह बस्तर जिला मुख्यालय जगदलपुर म समीक्षा बइठका लीन। बइठका म सरल तरीका ले चुनई कराए बर सुरक्षा व्यवस्था, मतदान दल मन ल भेजे अउ वापसी के कार्ययोजना, संगवारी मतदान केंद्र, मतदान दल मन के प्रशिक्षण, पोस्टल बैलेट, ईवीएम अउ वीवीपैट मशीन के संगे संग आने जरूरी विषय उपर गोठबात करे गीस अउ संगे संग ओमन जगदलपुर म राखे गे स्ट्रांग रूम के निरीक्षण करके चुनई ले जुड़े तियारी के जायजा लीन। मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह बस्तर के संगे संग दंतेवाड़ा जिला म करे जात बस्तर लोकसभा चुनई के तियारी के घलो निरीक्षण करीन। ओमन किहिन कि मतदान दल मन ल गंभीरता के संग प्रशिक्षण लेना चाही अउ वोट डारे के दिन कोनो प्रकार के परेशानी नइ होना चाही। जांजगीर चांपा जिला के गांव हसौद म आज भाजपा के पामगढ़ विधानसभा स्तरीय कार्यकर्ता सम्मेलन होइस। कार्यक्रम म राजस्व मंत्री टंकराम वर्मा, विधायक अनुज शर्मा, खुशवंत साहेब अउ पूर्व विधानसभा अध्यक्ष गौरीशंकर अग्रवाल के संगे संग जांजगीर चांपा जिला के प्रत्याशी कमलेश जांगड़े घलो शामिल होइन। सम्मेलन म आए वक्ता मन ह कार्यकर्ता मन ल लोकसभा चुनई म एकजुटता के संग काम करे के बात किहिन। राष्ट्रीय शैक्षिक अनुसंधान अउ प्रशिक्षण परिषद, एनसीईआरटी, ह अपन शैक्षणिक जिनिस के कॉपीराइट उल्लंघन मामला म चेतावनी जारी करे हे। ओमन केहे हे कि यदि कोनो भी मनखे या संस्था ह कॉपीराइट मंजूरी के बिना एनसीईआरटी पाठ्यपुस्तक मन के जिनिस के व्यावसायिक उपयोग बर प्रकाशन करथे, त ओखर मन के खिलाफ कानूनी कार्रवाई करे जाही। एनसीईआरटी ह लोगन मन के ले अइसन पुस्तक मन के कार्य पुस्तिका मन के प्रयोग नइ करे के विनती करे हे अउ संगे संग सलाह घलो दे हे कि कोनो भी मनखे ल अइसन पायरेटेड पुस्तक मन के कार्य पुस्तिका मिलथे, त ओमन एनसीईआरटी ल ईमेल के माध्यम ले तुरते सूचित करय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। लोकसभा चुनई के दौरान मतदाता दल मन ला जागरूक करे बर प्रदेश म कतकोन कार्यक्रम चलाए जात हे। इही कड़ी म आज भिलई स्थित शासकीय इंदिरा गांधी वैशाली नगर महाविद्यालय म एनएसएस के स्वयंसेवक मन ह मतदाता जागरूकता रैली निकालिन। संगे संग नुक्कड़ नाटक के माध्यम ले वोट डारे बर लोगन मन ल आगू आए के बात किहिन। त ओती मुंगेली म शत प्रतिशत मतदान मुंगेली जिला का अभियान कार्यक्रम के तहत स्कूली छात्र छात्रा मन ह मतदाता मन ल जागरूक करे बर बैनर, पोस्टर अउ सुग्घर नारा के संग रैली निकालिन। रैली के बाद श्यामा प्रसाद मुखर्जी स्टेडियम म पहुंचे लोगन मन ल मतदान के महत्ता बतावत शपथ देवइन अउ संगे संग स्कूली लइका मन के बीच प्रश्नोत्तरी प्रतियोगिता घलो होइस। ए मौका म मुंगेली, लोरमी अउ पथरिया के स्वीप कार्यकर्ता मन आए रिहिन। उहें, महासमुंद जिला म घलो स्वीप कार्यक्रम के तहत आने-आने कार्यक्रम करे गिस। जिला के ग्राम पंचायत अमरकोट, बलौदा अउ तोषगांव के मनरेगा काम म लगे मजूर मन ल मतदाता जागरूकता के शपथ देवाए गिस। एती बिलासपुर जिला म मतदाता जागरूकता कार्यक्रम के तहत स्काउट गाइड रोवर्स रेंजर डहार ले आने-आने कार्यक्रम करिन, जेमा जिला के आने-आने क्षेत्र म रैली, रंगोली, पेंटिंग, निबंध, भाषण प्रतियोगिता अउ सांस्कृतिक कार्यक्रम के माध्यम ले वोट डारे बर लोगन मन ल जागरूक करे जात हे। जिला संगठन आयुक्त विजय यादव ह बताइन कि जिला के जम्मो ब्लॉक के स्काउट गाइड के रोवर रेंजर्स डहार ले मतदाता जागरूकता अभियान चलाए जात हे। काली ले चैत्र नवरात्रि के परब शुरू हो जाही। 9 दिन तक मां शक्ति के नौ रूप के पूजा पाठ करे जाही। देवी मंदिर मन म घट स्थापना के संगे संग ज्योति कलश घलो जलाए जाही। नवरात्रि परब ल लेके डोंगरगढ़ म मां बम्लेश्वरी के मंदिर ह घलो सज धज के तियार हे। माता के दर्शन बर अवइया पदयात्री मन बर पंडाल मन म अलग व्यवस्था करे गे हे, जिहां स्वास्थ्य कर्मी मन ह चौबीसों घंटा अपन सेवा दिही। पदयात्री मन के सुरक्षा बर काली ले राजनांदगांव शहर म भारी गाड़ी मन के प्रवेश ऊपर रोक लगा दे गे हे। एती रायपुर अउ रतनपुर के प्रसिद्ध महामाया मंदिर, जांजगीर चांपा जिला के चंद्रहासिनी मंदिर अउ महासमुंद जिला के खल्लारी अउ चंडी देवी मंदिर के संगे संग प्रदेश के आने देवी मंदिर मन म चैत्र नवरात्रि ल लेके तियारी पूरा हो गे हे। ओती दंतेवाड़ा जिला के दंतेश्वरी मंदिर म बड़ मात्रा म ज्योति कलश जलाए जात हे, जेखर बर ऑनलाइन बुकिंग के सुविधा घलो दे गे हे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन के संगे संग मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेश के लोगन मन ल चैत्र नवरात्रि, हिंदू नववर्ष अउ गुड़ी पड़वा के बधई अउ शुभकामना दे हवंय। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के एक दू जगह म गरज चमक के संग हवा गरेर अउ गाज गिरे के चेतावनी दे हे। मौसम विभाग के मुताबिक एक ठिन चक्रीय चक्रवाती घेरा मराठवाड़ा अउ ओखर तीर तखार के ऊपरी हवा म बने हे। उहें, उत्तर तटीय आंध्र प्रदेश ले दक्षिण तमिलनाडु तक एक ठिन द्रोणिका बने हे, जेखर असर ले प्रदेश म बदली बरसा जइसन स्थिति बने हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल ह डीएलएड के प्रथम अउ दूसर साल के मुख्य अउ अवसर परीक्षा के समय सारणी घोषित कर दे हे। बस्तर के जिला निर्वाचन अधिकारी अउ कलेक्टर विजय दयाराम के ह चुनाव प्रशिक्षण कार्यक्रम के दौरान शराब पी के अवइया दू झिन सहायक शिक्षक मन ल निलंबित कर दे हे। उहें, प्रशिक्षण म लापरवाही बरतइया एक झिन पीठासीन अधिकारी अउ एक झिन मतदान कर्मी ल कारण बताओ नोटिस जारी करे हे। अउ रायपुर के शुभा मिश्रा ह जूट फैब्रिक के प्रयोग ले 14,850 गहना बना के Golden Book of World Record म अपन नाव दर्ज कराए हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह आज बस्तर संभाग के छोटे आमाबाल गांव म राखे गे एक ठिन जनसभा ल करिन संबोधित, किहिन कि लोगन मन के सपना ही मोदी के गारंटी हरय। प्रदेश म लोकसभा चुनई के दूसर चरण म राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर लोकसभा क्षेत्र म आज नाम वापसी के आखिरी दिन पांच झिन प्रत्याशी मन लीन अपन नाव वापिस। अउ काली ले शुरू होही चैत्र नवरात्रि के परब, 9 दिन तक मां शक्ति के नौ रूप के करे जाही पूजा पाठ। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।